ये रात तोर असन मांग ला सवारे, ये रात तोर असन, बहार तोर असन, मुस्की घलो ढारे, बहार तोर असन। ये गीत जेला हमारे गुरुजी, हमारे भैया दीवान सिंह जी गा चुके हैं। अइसन कालजयी गीत के रचनाकार बेहतर राम साहू जी ला मैं सादर नमन करत और ये महान यज्ञ के रचैया राज भैया ला सादर नमन करत, पीसी दास जी ला सादर प्रणाम करत। रात के बात करें इस तो मैं पहाट जे पूस चलत हे, मैं आज तो पूस थोड़ा पूस हो गए, धुंध नहीं दिखत हे, पूरा आगे चलत मामला। पहिरे पहट हा, बूंद के ओनहा, पहिरे पहट हा, बूंद के ओनहा, पहिरे पहट हा, बूंद के ओनहा, दिखत नइ हे को कनी कोनो कोनहा, पहिरे पहट हा, धुंध के ओनहा। चित्रण हे। पाके बड़ इतराए पूस के जाड़, पाके बड़ इतराए पूस के जाड़, सुते दिखे सड़क मा कभू चढ़े झाड़। अउ बन गे दुशासन, बन गे दुशासन सुरूज टोनहा, पहिरे पहट हा, धुंध के ओनहा। एक चित्रण, मन माड़े डूबके हे सीत के समुंदर मा, मन माड़े डूबके हे सीत के समुंदर मा, मोती निकाल के धरे हवय करमा, मोती निकाल के धरे हवय करमा। आगे बन लुटेरा, आगे बन लुटेरा, घाम सोनहा, पहिरे पहट हा, धुंध के ओनहा। अउ एक ठन हे कि डूबके हे गाय गरू, डूबके दीदी भैया, पूस में ककरो हिम्मत नहीं। त डूबके हे गाय गरू, डूबके दीदी भैया, तभो नाचत गावत हे पहटता तथैया। अउ देखे सुघराई, अरे देखे सुघराई, जगे जल्दी जोनहा।